मौसी, मन्ने तेरे तै या उम्मीद कोनी थी, तू म्हारी छोरी ने तंग करेगी। अर तू साहब है, हाँ। तेरे पंचायत में तो बड़े बड़े बैनर लाग रहे हैं अभी, तू बाहर का किमे, दिल का बहुत काला तू। अच्छा। हाँ। म्हारे आले तो दीख गए। अर तन्ने तेरी बेबे कारनामे कोनी दिखे, के करण लाग रही है? के कर दिया इसने इसा? के बताऊं तन्ने? कर के दिया, बता। रहण दे, ढके ढकाए ढोल ढके रहे तो अच्छा रहे। झूठ बोलो आप। या देख ले, या देख ले। बस देख। मुंह पे स्यामी बोलण लाग रही है, ससुराली कदर ए कोनी ने। के करे राखी ना अड़े। बुलवाई ताम ए ना होगी या, म्हारी भाणी सी कोनी थी, घरां रह के आ री है, पाल राखी छोटी सी आ। अच्छा। हाँ। हमने सिखा दिया, तो हमने सिखाई है। अपने हक की बात। घर बसवा ले बुड्ढी, तू नाश करेगी इस घर का। फालतू बात नहीं, मेरी माँ से आया, आया बुड्ढी आला। अच्छा, आग लग गई, या मेरी भाण है। फिर तेरी भाण है तो तो बेच को ना की। ओ भाई, तू चल ना अड़े तै। और सुन, तलाक करवाऊंगा और 101% तलाक होगा। अच्छा, बन, चल। अरे ओ, देखे तो भाई। तू उड़े नै रह, हमने ओहो, वाह, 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 वाह। या तेरी माँ, ये तेरी माँ के बोल, ले जा इस कूड़े ने। और के? भगवान, बोलण लाग रहा तू मेरे घर ना के। भगवान ने थारती छोरी न्यू ए कोनी दी, क्योंकि ताम लड़कियां की इज्जत कोनी करदे। बहुत बढ़िया। ठीक सै ना? थारती दे राखी ना। हाँ, दे राखी, जब थारी इज्जत करे या। जे अन्नी थारे ठा के बगाओ ना बाहर, तो हमने बेरा पाटा। तो या शिक्षा दे दिंदा ने, हमने नाश करवाणा था। शिक्षा दी कोनी या। दे दिंदा तो तारी घर बसवा लेंदे। देखा जमाए। लकड़ बाजू लकड़िया मत है। तै क्यों बोलती? क्या बोलण लग रही है? ये कूड़ा दिक्कत है ना? देखिए जमाए। बोलण का इसने बेरा ना, काम करण का इसने बेरा ना। काम कर रखा है। के कर रखा है? भाई। तलाक होगा। तलाक तो होगा। लखण ये है, तलाक होगा। लखण है। थारी वजह तै लखण है। ओ, मेरी वजह तो होंगे। बस कर ले। थारे बरगे तलाक लेके और किते ब्याह देंगे। अठन्नी और हम यहाँ ब्याह लेंगे। मुझसे जुदा होकर तुम्हें दूर जाना है, मुझसे जुदा होकर तुम्हें दूर। देखे जमाए। थारा के कुआरा रहेगा। अर चिंता ना करे बेटा, जाण दे, दलदर लिकड़ गया घर का। अर तन्ने कोई सोच करण की जरूरत ना सै, हम जीवां सां, आप संभाल लेंगे। इस तरां आली बसा के रखे घरे, बसाण आली लुगाई कोनी आ। ए, चार चार आने के माणस आड़े आए खड़े हो जाए, न्यू कोनी बेरा लखण अक बोलणा के सै। दो आने का बोल, क्यूकर बोला था, बता बाहण ने क्यूकर बोलणा होगा जी, भाई ने ना आंदा। कम तै कम न्यू सोचणा चाहिए, अक तेरी भाण का घर उजड़ना है, बेहुदा किते का, आके न्यू कह मेरी बेबे ने ले जाऊंगा, ले जा फिर के शान कर है। तलाक तो इन्हें छोटी सी बात लागे सै, अर तो और किते ब्याह देंगे, फिर उड़े तलाक ले लेंगे, इनका तो धंधा हो रहा यो। आके न्यू कोनी कही, अक ले बोल की बतला की किमे समाधान काढांगे, म्हारी भाण में गलती सै, अक थारे में सै, ना, सीधा ही तलाक दे दो। माँ, कोई छोटा बड्डा तो सै कोनी जो शिक्षा दे दे, जिसा दिमाग सै उसा बरत ले है। आके ना आपकी भाण लेके चल पड़े, न्यू कोनी देखे, तेरी भाण का घर भी उजड़न लग रहा है। भाण राजे रावणा कै भी ना घट आई, अर इसकी तो औकात के सै, कै दिन राख लेगा? यो तो चौड़ा हो रहा है ना, अक मैं तो मेरे घरां रखूंगा मेरी बेबे ने, तलाक दुआऊंगा, जणु तलाक कोई पुड़िया है भाई, गोज मंगा ली, कुआं काढ के बगा दी। उड़े हांडी जागी मस्टंडी, माँ ना बाप ना, भाई चल्या जागा काम पे, खागड़ी हो रही सै यार। हाँ, वाह, बात हो रही है, बोले गां ना बाछी, नींद आवे आच्छी। अरे, ई ढाल की ना बस्या करें, या भी एक बात तो हो सही ना, खासियत। समय वो मजा क्या? अरे, क्या का घाटा था? एक बजे क्या हूँ? ठीक सै, जाया। कर ले काम। बता, हंसता खेलता परिवार उजाड़ के जांदी रही खप्पर भरणी, हैं? के काढेगी उड़े? अपणा सुथरे ढाल काम करे, रोटी खा रे, बड़े छोटे की बात मानना रे। घर में बड़े छोटे तो होणे नहीं चाहिए, पर आजकल आली तो न्यू सोचे सै, घर में सासू ससुरे तो हो नहीं, जांदे जहर दे द्यां अर हम महलां की राणी बण जावां। क्यूकर हो या बात है? जिनका सै बूढ़ा बूढ़ी वे तो कदर करण के सै, पर आवां कोनी ना कदर करणी। आजा छोटी, बैठ। सुणे के? माथा पाटण लाग रहा है। ठीक सै। चा बणा ले। चा तो बणा ल्याऊंगी, के होया? कुछ कोनी, उनकी मरोड़े खत्म कोनी होंदी। देखे जमाए सारी गलती छोरी में काढे हैं, बता। आज तक तो कदे गलती करी कोनी। छोटी, तू चिंता ना करे। मन्ने भी बेरा सै गलती ना करी छोरी ने। अर ठीक सै थाम आड़े ल्याए, दो चार दिन आड़े रहेगी ना, वो आप डट जाएंगे। दो चार दिन? जब तक अगले माफी नहीं मांगे ना, इतना आड़े ही रखांगे। मन्ने भी इतना नहीं बोलना चाहिए था। इब न्यू बता, तलाक करवा के कितना फायदा मिला? चाहे मन्ने साबत उम्र मेरे तो रखणी पड़े, और एक पाली थी छोटी सी तू। ठीक है तेरा भाई। अर इसा माड़ा मन क्यों कर रही हो? तेरा घर कोन्या के? मेरे तै पहले तेरा घर सै यो। लेकिन वो भी तो मेरा ही घर है। हाँ, मान लो, फोन पे कुछ गलतियां हुई है, मन्ने भाई इस करके बुलाया था कि यो बैठ के प्यार तै बात करें। मन्ने नू नहीं कहा था कि यो सीधा उन पै तै तलाक मांगे। तो लाडो, किमे गलती होगी जबे तो कह के आया है, और नू नरक में थोड़े छोड़ देगा तन्ने। तलाक की नू कही थी, सुन ले छोटी, वो बटेऊ मुंह तै बोला भी कोन था, नू भी नहीं कहता, हाँ ठीक है कि मेरी गलती होगी, ना हुई, रहने दो जी, मैं माफी मांगू हूँ। बाबू, क्या करे है तुम्हारे? किम्मे कोनी। अरे बैठ जा, फिर बूझ लिए। अरे बुआ क्यां तै रोण लाग रही है? अरे जब गलत परिवार मिल जाए तो रोना ही लिखा हुआ है। देख्या जमाई। इसका क्या हुआ बाबू? और यार नू सोचा था उसका आदमी की सर पंचायत में इज्जत है, अभी ठीक सै घर बसवा देगा, लेकिन वो तो इस ढाल बोला था तो लुगाई तै बुरा। अर वा बुड्ढी, नू नी बेरा आज की अक तड़के की, 2 दिन की, 4 दिन की है, छड़ियां में लाकड़ी पड़ी है और कपड़ियां में तै लिकड़े थी। फिर बाबू कम से कम बैठ के समझाओ, और नू थोड़ी ना आप सीधे बुआ ले आया है। हाँ बेटा। बैठ के बात होया करे। हाँ बेटा, मेरा तो दिमाग के कोनी। वो भी देख ले, पीछे कर देता है। मैं भी यही बात कहण लाग रही हूँ, लेकिन समझे तो मेरी जद ना, दोनों सोचे है, जब मैं तेरा कुछ कहण लाग रही हूँ, इसका गुस्सा ही शांत नहीं होता है। छोटी, वो बोल ले के थे, नू तो देख बेबे। रुक जाओगे कि ना रुकोगे इबे? सब छोरी अगर उजड़ जाएगा। वो बस आगे भी राजी कोनी बेटा। फिर बैठ के सब बात होया करे सारी चीजां की। तो इतना ताता क्यों खाण लाग रहे हो? चल ले आए घर ने। कै एक दिन घर ने बैठी रहोगी? घर ने बैठी अच्छी लगेगी क्या? जिंदगी भर भी ठा सकूं हूँ। इसे लिचड़ आदमी तै देण तै तो अच्छा। हम न्यू ना कहते, इसने घेटी में गूठा दे दो इसके, पर शांति भी राख लो, प्यार तै भी को काम हो जाया करे। क्यों पड़ोसियां ने सुनाण लाग रहे हो? ते चाह की कही थी। बाबू, तेरा छो में ना इस बुआ का घर उजड़ जाएगा। अर तू एक बार कम से कम फोन करके मेरी माँ तै पूछ तो ले रे, तन्ने पकड़े हाथ चाल के आ गया तू। बड़े हो रहे हो आप। भाई, इसका समझ में ना आवे, जो ढूंढ ना जुड़वा लेगा ना खुद का भी, इस किंगरी का भी, इतना बुत में ना पड़े इसका बात। हाँ, घर में दोनों समझ जाता नहीं हो, देख खेत में आए, और खेत में जाता हूँ मैं, तू तो गया कोनी होगा। बाबू। पहला तो तू नीचे बैठ। गलती उसकी नहीं है, वे भी उल्टा सीधा बोले थे। ये तन्ने बेरा है भाई का गुस्सा कितना, इस पर बर्दाश्त कोनी होती। अरे एक बात बता, किसी ने राम रहीम कोनी करनी आंदी के तने, हैं? मैं आई, मेरे पार भी छुए तने। नमस्ते बुआ, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। हो गए के थाम चालू दोनों के दोनों? ना देख ले भाभी, इसने अकल सिखा दे, वो इतना बड़ा घोड़ा होता जा रहा है। बेबे, घोड़ा रूठी तो सबकी में हो रही है, पर इसके बुत में ना बड़ा बात। आए मैं, तू 24 घंटे लागी रहे। देख ले, इसके ये हरकत सै कमीण की। फिर के हो गया भाभी? तू भी तो इसी बात करे है, कर लेन दे, तेरी गेल नहीं मजाक करेगा और किस गेल करेगा? जिब इसका ब्याह हो जाएगा फिर अपनी बहू गेल मजाक कर लिया करेगा। पागल कर देगा अगली ने एक दिन में ही। इसका मतलब, मैं ना कराऊं उसका परठा। इसका मतलब मेरा ब्याह होगा? ना, कोन्या होगा। वाह, होगा ना। सुधरेगा जब होगा। सुधर जाऊंगा मैं तो। घणा तावळा कोनी आ गया सै, थोड़ा पहले आ जाता, थोड़ा देख ले, बहुत बड़ा तमाशा हो रहा था। क्या हो गया दादी? के ना होया, वो पूछ। तो किमे होया भी होगा तमाशा, की फिर लठ बजा लिया किसे गेल? किसे गेल? मैं के किमे बावळी तो सूं ए कोन्या, गई वा बंदड़ी आज। बंदड़ी गई? हाँ, किमे काम की कम वो उल्टा सीधा करना, सबका स्यामी बोलना। और उसका भाई आया था, इतना बाफर रहा था, बोला, "दे दो तलाक, मैं ले जाऊंगा मेरी भाण ने।" ले गया वो। अच्छा, वो बाफर रहा करे। और इतना बोल लिया सै, सुनी भी ना गई। दादी, मैं तेरा पोता हूँ, सारी जिंदगी होगी मन्ने देखते इस घर में के हो रहा है के नहीं। माँ म्हारे सै नहीं, ठीक है, समझदार। भाई, मन्ने किमे कमी छोड़ दी है? पाल पाल के झोटे बरगे बना दिए। या बात कोनी कहंदा दादी मैं, मैं नू हूँ घर की समझदार है, बड़ी है, तो वे आए थे कम तै कम उनको बिठा के, चा चू प्या के प्यार तै बात करती। मन्ने बेरा हांदे हो गए होगे शुरू आपस में तम। हाँ, बैठण नै उसने टेम ए कोन दिया। आंदे लग गया वो, हमने गाळी दे गया 200। अर मेरी भाण दुखी सै, मेरी भाण नै रोटी कोन देंदे, मेरी भाण नै मारो सो। कद गोली चला दी उसकी भाण पे भाई? हैं? घर के काम तो लुगाई नै करने पड़ेंगे। तो घर के काम करने तै कोई लुगाई कोन कतराया करता, तम कतराए हो कदे? मेरी माँ रहा करती, मेरी माँ जीवे जब मेरी माँ कतराई कदे? अर मेरी लुगाई जिया करती कदे, वा कतराई हो तो बताओ। तो उसने तो कदे न्याल कोनी करे, हैं? किम्मे काम की कह देंदे, चाह बनानी सै तो दूध खंडा दिया, अर रोटी पोनी सै तो आधा पलोथण उड़ै खंडा दिया। दादी, ये नू हाथ मारे तै, बात मारे तै कुछ कोनी होवे। कोई नया बालक हो ना, उसते बिठा के समझाया करे कि बेटा नू नी, प्यार तै नू करियो काम, जब समझ में आया करे बालक के। समझा वो करे जिसने घर बसाना हो, उसने तो बसाना ही ना था, उसका तो बस एक ही काम था, मेरी माँ तो मेरे घर ना जांगी, मेरी माँ तो सै कोन्या, भाभी मेरी घणी अच्छी सै, भाई मेरे भतेरे अच्छे सै, मन्ने सारी जिंदगी राख लेंगे। उसका भाई ने शर्म ना आई। तो के बनती उसके गैल, या चीज भी सोची है कदे? पर ना, तमने तो बस वाह वाह दिखे है। आगी घर में बहू सै, बहू ने लगा के पकड़ के अर कराए जाओ काम, दसे जाओ ना। प्यार प्रेम तै भी होया करे सारी चीज। मैं एक बात बताऊं, मन्ने तो इसा लागे सै तेरे दिमाग में कीड़े पड़ गए, तेरे सारी गलती म्हारे में लागे सै, हैं? अरे मन्ने वा भूंडी लागे थी के? दादी, बात या कोनी, बेरा के है, आज का जो टाइम है ना, थारा टाइम तो बहुत अलग है। आज लुगाई ने किस ढाल रखा करे वो हमने बेरा है, तमने उस टाइम का बेरा जिस टाइम तम रहे ओड़े हो। अगर इस टाइम तम नहीं बदले ना, तो अपने यो ही होगा जो होण लाग रहा है। भाई, जमाना है खराब आ गया। बात या सै, एक भी नाक पे माखी ना बैठण देंदी। आजकल की लुगाई कोनी आंदी। जमाना खराब कोनी आया दादी, टाइम होयो, चेंज हो रहा है। टाइम के गैल बदलना पड़े। थारे टाइम में गाड़ी होया करदी, रेहड़े होया करदे। थारे टाइम में बिजली का बिल आया करता, कदे कोनी आया करता। थारे टाइम में फोन होया करदे, कोनी होया करते। थारे टाइम में तो किमे था ए कोनी जो चीज इब है, तो तम इब उस हिसाब ते रहो ना जिस हिसाब ते वे रहण लाग रहे। अरे म्हारा टाइम बढ़िया था, जमा बढ़िया बसी बैठी सै सारी बुढ़ड़ी, कोई ना तलाक लेके गई, कोई ना भाज के गई, अर किसे ने खसम करे ना कई कई। इब बाळियां ने न्यू दिखे सै, आड़े तै तलाक लेंदी आगे बटेऊ त्यार पावैगा। चल भाई, ये घर के चाही जा सै। अरे घर बसाण आली बहुत भूंडी हो सै, पिट कुट के भी आपका घर बसा सै। कोई बात कोनी दादी, तू चिंता ना करे, बैठे हुए मैं मरया कोनी, मैं अपने आप समझा लूंगा उन्हें और जा आऊंगा और ले भी आऊंगा, ठीक सै? तैं करे ये उनकी गुलामी, तैं पकड़े ये पां, मैं तो जा कोनी। तो इसी बात करे दादी, जणू गुलामी करने मैं ब्याह राख्या उनका, छोटा भाई है वो मेरा। घणा समझदार कोनी हो गया सै। जा, टीकड़े सेक राखे सै, खा ले, गोबर पाथ आऊं मैं। मैं गेर आऊं यो भी। गेर आगा, के बिगड़ा है तेरा? मैं कई बार तासले चक्कर काटूंगी। ले, गेर आ। घर का काम सै, और किसे का थोड़ी गोबर गेरण भेजूं सूं। अच्छा कर ल्यो। और फिर रही बात, सब नै वा लुगाई दिखे सै, अरे उसकी कमी तो देखो। अर मन्ने कड़ै गलती करी, सारा तो घर बार सौंप राख्या है, ताली कुंजी उसका हाथ में दे राखी घर का, फिर भी ना बसेंगी तो कोनी बसे भाई, मेरा बस की कोनी, मैं कोनी सिर पर बैठाऊं। ओए बुआ। हाँ। के हो गया? आड़े क्यां बैठी है? बस वैसे ही। रोवे तू तो, के हो गया? कित रोऊं हूँ मैं, बस बैठी हूँ आड़े आराम से। अच्छा, बस मैं बैठी हूँ आड़े। इधर रोटी बना ले। तन्ने रोटी खा ली पहले, नू बता। क्यां तै? भूख ना है। भूख ना है? और किसी ने पूछी भी ना, तो। फिर मैं पूछण लाग रहा। तू एक काम कर, मेरी बना ले, तेरी बना ले, दोनों खावांगे। भाभी ने ना बनाई? अरे तो रही तू पूछण वाली बात, एक बात बता, मेरी माँ तै के मेरा बाबू पूछे? अक मेरा बाबू मेरी माँ तै पूछे? जी करै अगला जब ये खा ले हैं। वो मेरे तो मेरी मम्मी जब सवेरे कहा करे, घर तै जाऊं जब, "बेटा रोटी खा ले, 2-3 बजे आ खाऊं फिर।" तू खड़ी हो ले तो जाता, अपनी दोनों ही बना ले, दोनों खावां सब। आऊं हूँ, चल। हो ले भी खड़ी बे। आऊं हूँ, चल। आऊं हूँ, चल। आ जे तो। तम तो पूछा करो थे मेरे ते, रोटी खाई या ना खाई, यहाँ तक कि जब नू पता लाग्या करदा ना कि मैंने रोटी नहीं खाई, तो खुद घाल के ले आया करदे कि रजनी रोटी खा ले। के कहता भाई? और नौकरी नाकरी ठीक चल रही थी? हाँ, ठीक चल रही है। कोई दिक्कत, प्रॉब्लम? ना भाई। मैं बावला हूँ के? ना भाई, मन्ने कद कही? फिर या मन्ने पराया समझता हो? ना भाई, एक भाई दूसरा भाई खातर पराया हो सके। यही तो बात मैं कहूँ था ना। तो फिर छोटा भाई का कोई फर्ज कोनी बनता के? कि बड़ा भाई ने बताऊं, मेरे दिक्कत है, प्रॉब्लम है। अरे दादी हर तो पहले के दिमाग के आदमी है, कोई बात कोनी भाई, उनकी मान सका हाँ, ले उनकी मानसिक जो दिमाग की हालत वा इसी हो रही है कि वे बोलने ही बोलेंगे, किसे की कोनी मानेंगे। तू तो पढ़ा लिखा है, समझदार है, तू तो बिठा के समझा सके था उसने। भाई, किसने समझाऊं और किसने ना समझाऊं, इस बात की समझ है कोनी। मैं छोटा हूँ और हाल घड़ी मन्ने समझ में आण लग रहा है कि बड़ा भाई की जिंदगी किसी है और तन्ने जो दुख झेले हैं, के बीती होगी तेरे, आज समझ सकूं मैं। अरे वे सारी चीज छोड़ तू, वो तो बीत ली, वे बात ने याद ना करे। फिलहाल जो भगवान ने टाइम दे रखा है ना, उसकी सुधि लो। जो गया उसने भूल जाओ, जो आगे होगा वो भगवान की मर्जी है। आप आज के कर रहे हैं, उस चीज पर डिपेंड रहो। ये मन्ने न्यू बता, उस बहू ने लेके आओगा, के करेगा, तेरे गैल चालूं, जाके खुद बात कर लेगा, किस तरह करना है। पहले रे आदमी एक बात और भी कहा करते थे, जो किस्मत में है वो दूर जाके भी उल्टा आ गया, और जो किस्मत में है ही नहीं, उसने आप कितनी भी कोशिश कर लो, उल्टा नहीं ले सकते। तो वह किस्मत में है, वो आ जाएगी, और ना है, ठीक है, मैंने किस्मत पर छोड़ रखा है, क्या होगा और क्या नहीं। बहुत बढ़िया बात कही तुम छोटे, किस्मत। एक बार बेरा के होया, एक राजा था और वो शिकार करण खातर लिकड़ लिया करता। जाता रहा, जाता रहा, बहुत ज्यादा गर्मी होगी, तो उसने सोची कि मैं क्यों ना आराम कर लूं। रास्ता में एक बरगद था, उसमें बहुत सारे बांदर और बांदरी कूदते खेलते घूमण लाग रहे थे, उरन तो उठन है, उठन तो उरन है। वो उस बरगद के नीचे बैठ गया। वो देख रहा था उस नजारा ने, बांदर बांदरी बहुत खुश थे, आपस में एक उठन कूदे है, एक उठन कूदे है। थोड़ी देर बाद उठे एक भविष्यवाणी हुई कि सही करेक्ट 30 से 40 सेकंड के बाद यहाँ पे एक बिजली गड़गड़ाएगी, बिजली की आवाज आएगी, और बिजली को जैसे गड़गड़ाने के बाद कोई भी बंदर या बंदरिया, कोई भी बंदर या कोई भी बंदरिया इस तालाब में, उसमें तालाब था एक उसके धोरै, इस तालाब में सबसे पहले छलांग लगाएगा, या तो अच्छा आदमी बन के निकलेगा, एक बहुत बड़ा राजा बन के निकलेगा, या फिर एक स्त्री बन के निकलेगा, बहुत बड़ी रानी बन के निकलेगा। और ये जो चीज थी, ये सेम चलती है और वहां पे एक बिजली की आवाज आती है। आने के बाद एक बंदरिया जो सबसे ऊपर बैठी थी, वो उस तालाब में छलांग लगा देती है। छलांग लगाने के बाद कुछ नहीं होता, कुछ बाहर नहीं आता, सब देखते हैं और फिर ताली बजाते हैं, "देखा, सही करा ना हमने, छलांग कोनी लगाई, गई ना, मर गई ना।" लेकिन जैसे ही कुछ टाइम के बाद जब वो बाहर निकलती है तो एक सुंदर स्त्री का रूप लेकर निकलती है। और ये सारी चीज कौन देख रहा था? कौन देख रहा था ये सारी चीज? राजा। राजा। तो राजा के दिमाग में विचार आया, राजा ने जाके जितने भी बंदर बंदरिया बैठे थे ना, उनसे पूछी और उस रानी से पूछी। पहले बंदरिया धोरै गया, उन्होंने, "एक बात बताओ, तुमने छलांग क्यों कोनी लगाई?" तो वे बोले कि भविष्यवाणी में एक बात कही गई थी कि जो भी बंदर या बंदरिया कूदेगा ना, वो स्त्रिया बन के, मतलब या तो पुरुष बन गया, स्त्री बन के निकलेगा। उन्होंने बोला, "सही बात है।" उन्होंने, "फिर आप क्यों कोनी कूदे?" उन्होंने, "हम तो न्यू बाट देखा थे, कोई तो कूदे, और हमारी किस्मत में होगा तो हमारे धोरै आ जाएगा, जो हमारी किस्मत में नहीं होया तो हमारे धोरै कोनी आना। अगर हमारी किस्मत में आदमी बनना लिखा होता तो हम जानवर क्यों बनते, हम बंदर क्यों बनते, बंदरिया क्यों बनते?" फिर वो दूसरी के पास गया जो एक स्त्री का रूप लेके निकली थी, जो सबसे ऊपर बैठी थी सबसे पहले। बोले, "आपने ही कूदने का डिसीजन क्यों लिया?" उस बंदरिया ने पूछा। बोली, "किस्मत, लोग किस्मत का भरोसे चाल्या करें कि किस्मत में होगा तो मिल जाएगा, किस्मत में होगा तो न्यू हो जाएगा। लेकिन मन्ने एक चीज बताओ, आपकी किस्मत में यो लिख रखा होता भगवान ने कि तेरे धोरै ये मौका होगा तो वो, और मेरे धोरै मौका आएगा। अगर मैं नहीं कूदती ना, तो बंदरिया तो मैं थी ही, कूदण का, खेलण का यो काम तो मेरा था ही, तो मैं कूद गई, बंदरिया हूँ, स्त्री बन गई तो ठीक है, बंदरिया तो मेरा।" तो भाई, किस्मत लिखनी आदमी खुद का हाथ में है। अपने पर गलती हुई है तो कोई बात नहीं, तू मन्ने बता, समझा दूंगा। और उस पर गलती हुई तो कोई बात नहीं, हमारे बालक है, तेरी लुगाई है, वाइफ है, सारी जिंदगी आगे कट्ठी हुई है, रात है, बात करके समझा, ठीक है, घर बसावा ही अपना, ठीक है। बड़े बुढ़ा की बात बुरा नहीं मान्या करे, बड़े बूढ़े की कह दे, बात में रबड़ नहीं लगती। ये रे आकाश वायु पृथ्वी जल अग्नि तारे दो जन के, राजपाटी हो रे माल खजाने, भोजन कार्य दो जन के। कमरे मोरे जाकी जंगले, महल चौबारे दो जन के, गोती नाती कुटुंब कबीला, मित्र प्यारे दो जन के, नाती कुटुंब कबीला, मित्र प्यारे दो जन के, हर 84 लाख हो, 84 लाख जीव जंतु ने चक्कर में रखणा सै। मत न्यारो है जननी माई रे, एक बार मरना। अरे जिसवा अन्यायी हो, और जी के के करना। भाभी, ए भाभी। के बात होगी? वो एक कप चाय का दे दे बना के। क्यों बेबे, नौकरानी लाग रही हूँ तेरी, चाय बना दूं? तो बना के भी पी सकै जो मन्ने कहण आई तू। के हो गया, सांप सूंघ गया के? ना, सांप तो कोन सूंघा। वो तम तो न्यू कहो थे ना कि जब कुछ भी खाणा होगा, मेरे ती बता दिए, मैं बना के दे दूंगी। मैं तो इस करके कहण लाग रही हूँ। मैंने न्यू ना कही थी अक तू हाथ ए ना लाइए, न्यू कही थी रल मिल के काम कर ल्यांगे। मन्ने के बेरा था तेरा काम तै इतना जी कटा है। तो भाभी, मैं घेर का काम करके तो आई हूँ। और तेरी माँ का लोग करेगा आड़ै काम? तू के सोचे थी, आड़ै आ जाएगी तो तन्ने बैठी ने पूजूंगी मैं? अपना करके खाणा पड़ेगा, चाहे आड़ै रह ले और चाहे ओड़ै। सही है भाभी, 4 दिन मन्ने इस घर में आई भी नहीं होए अर तम ताने भी मारण लागे। इतनी बोझ बन गई के मैं थारे ऊपर? बोझ बनन ने के बात है, पेड्यां ना लागते रपिये, हर चीज में रपिया चाहिए है। और किते काम धंधा ना करांगे ना तो न्यू आगा ना होवे। सारे दिन तेरी डिमांड ना पूरी होती। के डिमांड कर दी मन्ने? मन्ने तो कुछ कह्या भी कोनी। आराम तै अपने कमरे में बैठी रहूं। हाँ। रोटी देव तो खा लूं और ना देव तो जद भी। एक तो ये आंसू मत टेरया कर, म्हारे कोई मर ना रह्या, पर जिस घर में तेरे बरगी बेटी पैदा हो जा ना, ओड़ा मरणा ए हो जा है। जाके अपना ढूंढ बसा ले, गेल मेरा और उजड़वाओगी तू। चड्डा होण लाग गया, के बुढ़ापा में लाग भी घणा सै। माँ। हाँ। एक काम था तेरे तै। अरे धरया जा, के काम था? छो मना आइए। मैं तो किसे ने किमे कहंदी ना, बेरा ही ना, किसे ने मेरा बोला ना सुहांदा घर में। ए माँ, सारा कुणबा तेरे तै डर रहा है। और डरदे क्यों बात कहूँ तने? न्यू ना बोल्या कर। बोल, के कह सै? न्यू कह था, अपना विक्की नहीं है बड़ना। हाँ। न्यू कह था, जाके न्यू बहू ने लिया। भाई, ल्याण ने ना नाटदी, घर सै उसका, अर किसे टेम आ, अर सुथरे ढाल बस। पर बात या सै, जब उसके घर के इतनी सह देंगे ना, वो कदे ना बसै। माँ, तन्ने कोन लगदा किमे न किमे गलती अपनी भी है, नरा नरी बहू की गलती? हाँ भाई, मन्ने तो कोई गलती ना करी, रहण ने तो कोड बड़ा घर दे राख्या, खाण ने रोटी रही, पीण ने दूध रहा, हैं? अर लत्ते पहरण ने लत्ते ल्या के देण लाग रे, क्यां की ऊणी तो को राखी ने कदे। माँ, सारी दिन रोटी हो, सारी दिन लत्ते हो, लेकिन थोड़े बहुत प्यार प्रेम भी होंदा होगा। वा तो बालक सै, आप तो बड़े स्याणे थे, आपां ने तो नहीं बोलना था। बालक तो गलती कर दिया करे, तू क्या कर दिया बात? तो बालक गलती कर दिया करे, वा क्यूकर बोलण लाग रही थी, क्यूकर बर्दाश्त होगी रे, हैं? बता, कोई मारदा पीटदा हो, कोई उसने न्यू कहंदा हो, अक तू आड़े बैठ, आड़े उठ, किसे ढाल का उसको दबाव हो। अरे घर संभालण आली बहुत मूंडी होया करे सै। ए माँ, तू क्या कर दी मैं, अक पाटोड़ा ने समारा नहीं, दूसरे नोड़ मनावा नहीं, न्यू के घर चल कर। माँ, मना ले उस बहू ने, छोरा घर बस जाएगा, ऐड ना पकड़, बड्डी स्याणी है तू। देख बेटा, मैं तो पाँ पकड़न जा कोनी उसकी, अर तम जाओ तो लियाओ भाई, मैं तमने नाटूं कोनी, थारी खातर रास्ता खुला सै। माँ, जब बहू उस घर में आवे ना, तो किमे नहीं कहोगी ना? ना भाई, जमाए टाल कर दिन करण की, ओळी में खटोली गेर। ना, न्यू कोनी कहंदे माँ, तू ओळी बात ना पकड़े। मैं तो न्यू कहूँ, जब इस घर में आवे अर अपने घर नहीं बने, बहू छोरा न्यारे हो गया अपना घर बसा, तो बसाण में अपने क्या? ना बेटा, जमाए आंट कोनी। अर रही बात न्यारे, न्यारे आला तो आजकल सिस्टम चाल रहा सै, हवा चाल रही है यार। आजकल आली तो चाहवैं न्यू सै, मार मेरा नाथा, तीसरे का फोड़ा माथा। भाई, वो जो न्यारे रह के सुथरे ढाल रहे सैं ना, तो मेरा कोई आंट कोनी। अपनी पो ल्यांगे, खा ल्यांगे, वो खिचड़ी दलिया कर ल्यांगे। हाँ, जो बड़े स्याणे होया करें, वे के चाहवैं, अगर में बालक सुख शांति तै रह जाओ, हमने के लेणा है? सही बात है, कर लो भाई, जो तन्ने ठीक लगे। हाँ, तू बड़ी स्याणी है, जो भी कहेगी ना, गलत कोनी कहे। तेरी सलाह बिना किमे ना। तो राजी? राजी ना, ठीक। ना, ये आवांगे। ले छोटी, कर कागज पे साइन, तलाक लेवां उसतै। क्या है तेरे? पागल थाम हो रहे हो, मैं ना हो रही, के हो रहा है मेरे? क्यों? इस छोरे का ढूंढ उजाड़न को तुल रहे हो थाम। उड़ै कौन सा बस लिया था? तेरा क्यूकर बोल रहा हूँ? क्या के कागज है? ये तलाक के कागज है भाई। तलाक? किसका तलाक करवाओ तुम? तेरी बुआ का, दूसरे ब्याह देंगे, उस घर में कोनी भेजूं मैं। बाबू, तेरा दिमाग खराब हो रहा है के? कुछ तो सोच ले। बस माँ बेटा स्याणे हो रहे हैं। इस छोरे का नाश करणा के तन्ने? या तेरी बुआ लागे है। अरे छोरी, देख क्या जमाई। क्या तू सारे दादा बनेगा? हाँ, तू आ ए गया। ले, इन कागजां पे साइन कर दे। बाबू, के हो रहे तेरे? कोई बात कर लिया कर, बैठ के बात होया कर, मेरा सीधे साइन कर दे। सोच ले किमे तू। इनका गया तो बड़ी इज्जत हुई थी। उड़ै बड़ा बैठने का मौका दिया था, उड़ै चूं भी कोनी पाड़ी इसने। बाबू, बात तू भी कोनी। तो है ना, चुप हो जा ना। हम तो हो रहे हाँ स्याणा, हर टाइम थारी यहाँ है, माँ बेटा चुप हो जाओ, क्यों हम इस घर में ना हां के? हक ना हमारा? छोड़ दे बेटा, इस पर साइन कर दिए। हो रहा बेटा, इस पर साइन कर दिए। बाबू, कुछ सोच ले, सोच ले। सोच लिया, सोच लिया। Sign, sign. उस घर में कोनी भेजूं, मेरी चलेगी इस घर में। अगली तो कुछ ही करे अब। अब बूझ ली, छोटी आती है। बोल जा, दही ना जम रही तेरे मुंह में। दूसबर दूसबर एक लाग रे। और कोई लेकर राजी कोनी। यो दूसबर कौन को आवे? दूसबर दूसबर को आ करे। उनकी किमे गलती ना है, मखा मत ताता खाओ। ना, गलती मेरी है फिर। इनकी कोई गलती कोनी। बुआ बोल ले, आज तू नहीं बोली, ढूंढ का नाश हो जाएगा इसका। आड़ै म्हारा और उड़ै उनका। तेरा क्या नुकसान होगा भाई? उस दिन कड़े इसका मुंह में जबान कोनी थी के? उस दिन को क्यों नहीं बोल्या यो? हम बोलण दो किसे ने। इबे थारी इतनी जुबान चालण लाग रही। डट जा 2 मिनट। तू रुक जा। अगला आया क्यों है? मन्ने माफ कर दे स्याणा, मेरे पे गलती होगी जो मैं गुस्से में थारा घर छोड़ आई, थारा नहीं अपना घर छोड़ आई। ठीक है। इज्जत की बात करे ना भाई तू, बड़े बूढ़े सही कहते आए हैं कि औरत ने इज्जत उसके आदमी की गेल मिल्या करे। जद वो उसका साथ छोड़ दे ना, तो उसका कोई अस्तित्व कोनी होता। और मन्ने इसका साथ छोड़कर सबसे बड़ी गलती यही करी है कि उरै आके जो भाभी मेरे बिना रोटी भी कोनी खाया करती, जो भाभी कदी मेरे ते धमकाया भी कोनी करती, आज वा मेरे ते इसे इसे बोल मारे है जो सुने भी कोनी जांदे। तो सही कहा करे है इसने, क्योंकि मेरी माँ कोनी थी ना। छोटी, मैं कुछ भी कोनी, मैं कुछ भी कोनी। सब किमे है भाई तू। और मैं तेरी इज्जत खातर वो करूँ हूँ। लेकिन तो मेरे प्यार में इस तरीके से डूब गया, तन्ने नू कोन देखा कि अपनी बाहण का घर अपने हाथों तै उजाड़न लग रहा है तू। कुछ गलती मेरे पे हुई तो कुछ तन्ने कर दी। अर तम आज तलाक वास्ते तो बड़ा आ गया मुड़ के। एक बार लेण तो आ जाते, अगर मैं ना थारी गेल जांदी तो मेरे ते कहंदे। सिर्फ इंतजार कर रही थी मैं कि कद मन्ने लेण आवेंगे और कद मेरा हाथ पकड़ के नू कहेंगे कि रजनी चल अपने घर में। किस्मत आंदा है, कदे भी पूरा होया पाछै तन्नै एक बार भी फोन ठाया? अगर मन्नै पवन जी धोरै फोन मिलाया, तो उसने काट दिया, या नू कह दिया मैं तो घर तै बाहर हूँ या ओड़ै हूँ, लेकिन तन्नै एक बार भी फोन मिलाया? पूरा गलती तेरे भाई की कोनी? हर भाई अपणा भाण खातर या बात सोचै है कि उसकी भाण सुखी तै घर में जाके रहवै। उसकी गलती 1% भी नहीं है इसमें। तो है मेरी गलती, मेरी है सारी गलती जेठ जी। बेटा, इनकी तरफ तै मैं माफी मांगू। बेटा, तू बुरा को मत नहीं। और तू भी बेटा, रो ना। रिश्तेदार है, बड़ा भाई है तू। इतना तो कम से कम सोच लेता कि अपनी भाण का घर बसाना चाहिए, उजाड़ना चाहिए। ये छोटी बात है। अपने दिमाग में इतना अहंकार है, इतना पागलपन भर राख्या है कि किसी घर में जाओ तो इज्जत कोनी हुई है। कम से कम वो देख लो, उस घर में आए तो इज्जत के काम करे या नहीं करे अपन है। और तमने इतना, अगर तमने थारी छोरी दी है ना, तो उस घर में थारी जिंदगी भर इज्जत होगी। पर ना, इतना दिमाग सही कोनी। और बेटा, पति पत्नी का रिश्ता कोई छोटा मोटा रिश्ता कोनी होवे, एक पाक पवित्र रिश्ता होया करे, सात जन्म के रिश्ते जुड़या करे उस तरह। इतना तमने भी सोचना चाहिए कि जिसके गैल जिंदगी लगा रहे हो, जिसके गैल सात फेरे लिए हैं, उसके गैल बैठ के दो बात बतलावां, उसकी किमे हारी बीमारी, किमे ऊंच नीच, किमे जो दिक्कत प्रॉब्लम है, वो सॉल्यूशन करां। पर ना, तन्ने भाई का हाथ पकड़ा, हाथ पकड़ के आ गई। छोरी की जिम्मेवारी हो है, जब तक छोरी का ब्याह नहीं हो ना, जब तक उसका घर है वो, जिसमें वो पैदा हुई है। और जिस तरह उसका ब्याह हो जाना, उसके बाद उसका घर बन जाए वो, जिसमें वो ब्याही जा रही है। वैसे कोई धर्म के माँ बाप होते रे, लेकिन उनका पहले ही बे माँ बाप पूजे जाएंगे इधर से। बस रिश्तेदार, और शर्मिंदा ना करे। सोमवीर जी, मेरी गलती होगी, मन्ने माफ कर दे। और छोटी, माफ कर दे मेरे। हाँ भाई, तू हाथ ना जोड़े, तन्ने जो करया है वो बिल्कुल सही करया। अगर यू ना होंदा ना, तो शायद मेरे समझ में ना होता कि ये मेरे लिए कितने जरूरी है। मन्ने माफ कर दे, मैं तन्ने बेटी मानू, पर वो बोलने जरूरी थे। अब तो तेरा घर बसा तो तो आपने तो गलती कोनी करी, अगर मैं आपसे फोन करके या बात नहीं कहता ना, तो जिंदगी में कोई समझ में भी कोनी आती। अरे इन्हें खुद कोनी बोले बेटा, वे मेरे पे बुलवाए गए हैं, मैंने खुद कही इनसे, एक बार ये काम कर दो, तब ये मेरा गलती से इनका दिमाग में बड़े जा तो इनका पल्ला पड़ जाता। तो सही तो करा है जेठ जी, पर यो काम तमने आज करा है, हम तो ना समझते, काफी दिन पहले कर देते, कम से कम हमारे समझ में तो आ जाती। बेटा, लास्ट में एक ही बात बोलूंगा, आप नहीं मत जियो। जब तक आदमी रहे है ना धरती पे, जब तक अपने घर में है, जब तक अपन वो साथ में है। लेकिन जब वो चला जाए ना, तो जाने के बाद जो कुछ है उसके ऊपर, वो ही जान सके है, इसका कोई जा रहा हो। मन्ने ले चालो अपने घर, बहुत दिन रह ली मैं उरे। ये तो मेरा किराए का मकान है, अब असली घर तो मेरा वो ही है। ले चलो मन्ने। ठीक है सुंदर जी, मेरी गलती की सजा इसने ना दियो। ठीक है बाबू, अगर काम जाके और देख लिया, कदे भी तासा नहीं खाना चाहिए माणस ने, सोच समझ के।